जय जोहार संगवारी हो, मोर नया वीडियो म आप मन के फिर से स्वागत हे। त हमर भाई मन सुंदर सुंदर कमेंट करे हवे, जिखर नाम लेल जात हो मेहा। गजेंद्र बघेल, धर्मनील मरकर, मनीषा निषाद, लिकेश्वर साहू प्योरो से, सूरज जांगड़े, नीलकमल साहू जी, धनु दीपिका ब्लॉग पासल खैरा से, और बहुत अच्छा कमेंट करे हमर भाई सुरेश जगतपरी करनाला शिवपुर से, और बहुत अच्छा कमेंट करे हमर भाई राकेश सिन्हा जी, सुमित डीजे, रमेश्वर सिन्हा, ऋषि इलेक्ट्रॉनिक, गोविंद साहू बिलासपुर से। त चलथन संगवारी हो हमर नया वीडियो के ओर। तुलेश्वरी के दाई, ये तुलेश्वरी के दाई, बिन होगे, के बजे उठबे वो? मैं हा सुबह के उठे हों अउ चिल्लावत हस मोला ते हा। मैं हा चिल्लावत नइ हों वो, उठे हे धुन नइ उठे हे कहिके हुकारू देवत हों रे भाई। खिलेश्वरी हा एसो कतका पढ़त हे वो? बीए फर्स्ट ईयर करत हे हमर खिलेश्वरी हा, बीए फर्स्ट ईयर। का होगे बाबू? कहीं नहीं बेटी, कतका पढ़त हस तेला पूछत रहे हों वो। बाबू, पैसा दे ना गा। काबर रे, का करबे पैसा ला? मैं आज कॉलेज जाहूँ गा, मोर आज कॉलेज ह शुरुआत होत हे। मोर बाबू मन मोर शादी करबो कहत गई। ये दद्दा, अभी ले वो? हाव गई, रिश्ता देखबो कहत रहिसे। ये रोगहा गाड़ी कैसे भुकभुकात हे वो? बंद हो जही का? तेल उल हवे धुन नहीं हे ते। अब कैसे करबो गई, तेल ह सिरा गे ओ। ये जंगल में तेल उल घलोक नहीं मिलही। अब कैसे करबो रे, हमन तो ये जंगल में फंस गेन। बेंदरा भालू मन घलोक हबक दी हमन ला। चल कोनो ला देख के रुकवाथन हमन ह। तही मोर जिनगी के तीरथ काशी वो, सुरता सताही मोला बारामासी वो। उई, उई, उई। अबे धीरे चला ना बे, गिर जाबो रे। नहीं गिरे ना बे, चुपचाप बैठे रहते हैं। साले गिर जाबो त दांत ला निपोर देबे। बे पिंटू, वो आगू में कोन टूरी मन हे बे? देख तो। उखर मन के पेट्रोल सिरा गे तैसे लगथे बे होरीलाल। बे पिंटू, चल मदद करथन बे बिचारी मन के। हमन ला का करना हे बे, छोड़ ना हटा ना, चल जाबो हमन ह, हमन ला देरी होवत हे। नहीं बे, मदद करना चाहिए बे। आज हम उखर मदद करबो त काली हमरो कोनो मदद करही बे। मदद करथन चल। चल त मदद कर देथन। रुक तो, रुक तो, रुक तो। बे पिंटू, ये तो उही टूरी हर बे, जेन मैं परपोज मारे रहे हूँ। गई, वो तो उही लड़का हरे, जे मोर परपोज मारे रहिसे। कुछु नहीं करे वो, वो तो हमर मदद करे बर रुके बेचारा ह। ए होरीलाल, हमन ला कॉलेज तक छोड़ देबे का? हमर स्कूटी खराब हो गे हे। बे होरीलाल, वो दे भौजी का कहत हे जा ना बे। का होगे? हमर स्कूटी ना खराब हो गे हे, हमन ला कॉलेज तक छोड़ देबे का? हाव ले, मैं तुमन ला कॉलेज तक छोड़ दूहूँ। तुहर जगह में अउ कोई दूसरा भी रहितिस ना, तो ओखरो मदद करतेंव मैं ह। ये जंगल में छोड़ के नहीं जातेंव अकेला। कितना अच्छा हे रे बेचारा ह। मोला प्रपोज मारतिस त हाव बोल दे रहितेंव। चुप रे कुतिया। पिंटू भाई, मैं मन ला लेके कॉलेज जावत हूँ, अउ तेहा गाड़ी ला बनवा के लाबे, ठीक हे? कॉलेज में मिलबो। ले भाई, आराम से लेगबे भौजी ला, मैं गाड़ी ला बनवा के लावत हूँ। खिलेश, ए साल का करत हस? मैं ह बीए फर्स्ट ईयर करत हूँ। अउ तेहा? महू बीए फर्स्ट ईयर करत हूँ। तब तो तुहर मामला सेट हो जाही। चुप रे, तेहा चपर चपर मत मार रे। खिलेश, मैं तोला एक बार बोले रहे हूँ कि मैं तोला पसंद करथूँ करके, त ते बोले रहे घर वाला के इज्जत के खातिर करके, लेकिन मोला अभी तक समझ नहीं आई तोर बात ह। देख होरीलाल, मैं तोला आज भी पसंद करथूँ अउ करत रहिहूँ। मोर घर के मन ये सब जानही कि ते लड़का के साथ ऐसे वैसे करथस करके, त मोला घसीट घसीट के मारही, मोला चुंदिया चुंदिया के मारही। होरीलाल, तेकर सेती मैं तोला हाँ या ना के जवाब नइ दे हूँ। अइसन मोर शादी ला कहीं अउ जल्दी कर देही। ले ठीक हे खिलेश, चल जाथन अब कॉलेज आगे। हमन ए कॉलेज के टूरा अन, अउ हमर बिना ए कॉलेज अधूरा हे। हमन ए कॉलेज के चिल्लम चाटी टूरा हरन। सरकार, चिल्लम चाटी नहीं, खुरापाती टूरा हरन। चुप बे, मोर ले जादा जानथस बे। ते बॉस हस कि मैं बॉस हों बे? कोन ला कोन डहर पढ़ना हे, कोन ला कोन डहर रहना हे, एला हमन तय करथन। रे गुलाटी, कॉलेज में नया टूरा कोन आहे रे? बुला ओला, ओकर रैगिंग लेना हे आज। जी सरकार, मैं अभी बुलावत हूँ। वही दे टूरा मन हरे का रे? लगथे तो सरकार। बुला साले टूरा मन ला, आज रैगिंग लेना हे ओखर। बे, एती आव रे। बे होरी, आज इमन हमर रैगिंग लिही तइसे लगथे बे। जादा इखर लफड़ा म नी पड़न भाई, चुपचाप रहिबे यार। चल ना बे, इखरो शौक पूरा कर देथन आज। का होगे भाई? बे, भाई मत बोल, बॉस बोल। कइसे रे, ओ टूरी मन घलोक नवा हे का रे गोल्डी? हाव सरकार, आजे शुरू दिन हरे ओखरो। कइसे बे, का नाम हे तोर? मोर नाम होरीलाल हे। होरीलाल, बचपन में होरा भूंज के खात रहेस का बे? तोर पीछू में देख, वो टूरी आथे, ओला I love you बोल के आ जा। नहीं भैया, मैं सब काम कर दूहूँ, लेकिन ये काम नहीं कर सकों मैं। बे, तोला ये काम करेच ला पड़ही। भाई होरी, इखर मन से पंगा मत ले यार, जा बोल दे जैसे करत तैसे। ठीक है पिंटू, ते बोलत हस ते। खिलेश्वरी, I love you. ते ये का बोलत हस? मैं तोला पहली बता हों ना। अरे यार, मैं अपन से नहीं बोलत हूँ, मैं मजबूर हूँ। वो साले मन ह रैगिंग लेवत हे ना, तेकर वजह से। ठीक है, ते बुरा मत मानबे यार। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट में जरूर बताहू, अउ अच्छा लगिस होही तो मोर सीजी संगवारी चैनल ला सब्सक्राइब कर दूहू, अउ बेल आइकन के घंटी ला दबा दूहू, अउ शेयर करना झन भुलाहू संगवारी हो। तो मिलथन हमर नया वीडियो में।